अरे तो तोर बाल भारी चमकत हे। ए बाबू। अरे, का छुअन दे ना। अरे नहीं, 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 नहीं छूना हे। काबर जी? एमे तेल लगा हूँ मैं। का तेल यार? बाल देखत नहीं चमकत हे। वही मैं कहा तो कैसे चमकत हे कहिके? तो इंग्लैंड तेल मंगा हूँ ऑर्डर करके। 89,000 rupees. Oh my God. तो अच्छा। बाल को छूना नहीं है, बाल खराब हो जाएगा मेरा। दिमाग खराब हो जाएगा, मैं तो अम्मा बहन पे आ जाऊंगा, इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा। अच्छा। अब बता अनिकेत भाई, स्वेटर तो भारी चमकत हे। ए, स्वेटर नहीं कहा, निपोर एला। का कथे? एला कथे हुडी। मार्वल देखे, मार्वल? नहीं जानन दादा। अरे मार्वल भारी बड़े सुपरस्टार। अरे। वो पहिने रहिसे अपन मूवी में। तेला मंगवाया मैं ऑर्डर करके। भारी चमकत लेकिन भाई। अरे तो चमकही काबर नहीं, 60-70 लाख के हरे। भारी खर्चा हो गया साले। ए, 60-70 लाख? हाँ, तो? 10 रुपए देखे नहीं पड़ते? हाँ, वो तो कब बांट देते मैं यार, 10 रुपए की बात करते, 60-70 लाख बताता तोला। एक आदमी चोरी हुआ। अभी प्रधानमंत्री कॉल आए रहिसे। अरे हाँ भाई, ये तो बस बातचीत चलत रहिस यार। अरे वो अमेरिका में नया राष्ट्रपति बने ना, डोनाल्ड ट्रंप, ओकरे से बात करत रहे अभी। का है, हमर देश आने वाला है, तो हमर देश में का का कॉन्ट्रैक्ट देना है ना एलन मस्क ला, ओकर बारे में थोड़ा बात चलत रहिसे। हाँ ट्रंप साहब, ये बस मेरे टेंडर पंटर लोग मिल गए थे रास्ते में, उन्हीं के साथ थोड़ा बातचीत कर रहा था। अच्छा, मैं थोड़ा अब इन लोगों के साथ बैठ लेता हूँ, लगाता हूँ फिर आपको बाद में। ओके, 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 ओके। हाँ, ओके, बाय। हाँ, हाँ, हाँ। तो कुछ सीरियस मैटर में डिस्कस होत रहिस तुम्हारा? भारी गंभीर समस्या। हाँ, का हो गया? अरे महू अभी बड़ा समस्या। बस भाई, भारी समस्या में पड़े रहे यार महू। ये ना, अभी डोनाल्ड ट्रंप आने वाला है हमारे देश में। अच्छा। तो 150-200 करोड़ के प्रोजेक्ट है हमारे हाथ में, तो अभी ओकरे बारे में बातचीत चलत रही। आराम से पैसा छापबो साले। हाँ। 100-150 करोड़ में कौन से ड्रम आते थे? ड्रम आते थे। ये तो कहाँ ड्रम व्रम बीच में आ गए? अबे डोनाल्ड ट्रंप है अमेरिका का राष्ट्रपति। कैसा कोदू आदमी है यार। कैसन ड्रम भाई, का डोनाल्ड ट्रंप यार? ए यार, यहू वाला का हर कर कहा देहाती यार। अब कैसे करूँ भाई, रखेगा? हमारे घर है भाई ड्रम भाई, 500-600 में मिल गई यार, ये कहाँ 100-150 करोड़ में? डोनाल्ड ट्रंप हा नया राष्ट्रपति बने अमेरिका के। हाँ। अमेरिका जानता है? वो तो जाने का। हाँ, बस ये सुकुलदैहान के आगू में। हाँ, हाँ, हाँ। हाँ, बस। बहुत अच्छा पैसा निकला का? बहुत बड़ा, बड़ा है। बहुत अच्छा पैसा निकला। हाँ। तो 150 करोड़ के का करबे यार? अरे जानता तो मैं दानी आदमी। हाँ। अब जैसे मोर हाथ में पैसा आइस, काम खतम होइस, अब फिर गरीब मन ला दान कर देता हूँ मैं। भाई, मोला झन भूलबे यार। भाई। मैं का बिगाड़े हूँ भाई? तो तुमन गरीब हो यार। तो भाई, भयंकर गरीब, अकर हद टाइप गरीब। तो ओकर ले ज्यादा गरीब हो, निच्चट गरीब एकदम। नहीं, अभी मैं आत रहा हूँ ना, तो कुछ कुछ सुनत रहा हूँ भाई, 60-65 हजार के डाई, ऐसे ऐसे। उई, अरे, वो जो ओकर बाल चमकत हे, देख, उच्च लगाए, 60-65 हजार के भाई डाई लगाथे, अब का बताओ तुम? मैं देखे नहीं हो जी, ये तो भैंसा मुँह ते लगा हूँ। नहीं, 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 वो देख चमकत हे, देख भैंसा मुँह ते थोड़ी चमकही जी। हाँ यार, थोड़ा बहुत देखना हो दे, वो जैकेट ला बता रहे। अरे हाँ यार, जैकेट के बारे में भी सुना, वही 60-70 लाख के जैकेट है। 60-70 लाख? हाँ। भाई, 100 रुपए घरे भाई, चोर बाजार ले ले हो यार। का झूठ बोलूं भाई, तो कर यार, लम्बू नहीं, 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 झूठ बोलत हे। हाँ, बहुत सुना ना। हाँ, नहीं तो मैं बिल धरे ना एकर। अच्छा। चल ठीक है पगला, अब तुमन अपने आदमी हो, गरीब लिस्ट में तुमन ला डाल दूं। लिस्ट में डालबे तो पहले सबसे ऊपर में मोला रखबे भाई। नहीं, नहीं, नहीं। मोला रखबे, मैं निकल रहे भैंसा गरवा मुता से तुही तेल लगा के ये करा रहे हैं। ले चला बोल, रख देबे तो पहला में, दूसरा मोला भाई मत बोल दे। चल ठीक है, पहला में तोला, दूसरा में तोला, ठीक। हाँ। दे दूं तो मोला 1.5-2 करोड़ रुपया। 1.5-2 करोड़? कम से कम 10 करबे भाई, 10 करबे। कम से कम 10 यार। हाँ। हाँ। 15। हाँ, चल ठीक है पगला, अब जैसे तुमन अपने आदमी हो, तो मतलब चल तोला 15, तोला 10 दे दूं। चल ठीक, जस्ट काम खतम होन दे। काम खतम? हाँ। एडवांस दे देते इसका? अरे तो आन तो दे पहली, अभी डोनाल्ड ट्रंप हा चार्टर्ड प्लेन में बैठी, अप्रैल में ही उता धुरा जी, तो एक दिन तो कम से कम लग ही जाही। तो पैसा भेज रहे का हदी निपोर? ऑनलाइन ट्रांजेक्शन नहीं करे ना, अतिक बड़े बड़े नेता मन हरे, तो आही पहली, ओकर बाद फाइल वाइल साइन करी, तब पैसा पास होही। अरे यार। जानता तो। नेतागिरी मन के ला। बिकट समय लग जही ना। हाँ, बस थोड़ा टाइम लगही, ज्यादा नहीं लगे। हाँ, हाँ, ठीक है। बाकी ना एक ठन समस्या है यार। बने लागिस, बने लागिस।